रहमत है। शर्म आप के दस तू लोकां नूं जागीर नबी दी बणदी है। शर्म आप के दे दसले लोकां नूं जागीर नबी दी बणदी है। घुंड लाके घुंड वेखो घुंड लाके जे दूहां नूं तनवीर नबी दी जो बणदी है। मां पाक खदीजा बाप नबी पुत्र हसन हुसैन और शोहर अली। मां पाक खदीजा और बाप नबी पुत्र हसन हुसैन और शोहर अली। जिस जाविये लतीफी जिस जाविये नाल वेख लवो जिस जाविये नाल वेख लवो ततहीर नबी दी बणदी है। जिस जाविये नाल वेख लवो ततहीर नबी दी बणदी है। वेखो घुंड ला के जे दूहां नूं तस्वीर नबी दी बणदी है। अॼु ज़िक्र थींदो इमाम हसन मुज्तबा जो ऐं इमाम हुसैन सुहिणे जो। दिल खोले वे ऐ बघाण जे शहर में वेहण वारा कुंभार फ़क़ीरनि ऐं बघाण जे आशिकनि जे महफ़िल में अचण वारा। गौर कर कॾहिं न कयो अथई, अॼु गौर कर अल्लाह जे कुदरत जे मथां। अल्लाह हर इंसान खे अखियूं घणियूं ॾिनियूं आहिनि, जवाब ॾे। अल्लाह जे ज़ात हर इंसान खे अखिड़ियूं घणियूं ॾिनियूं आहिनि। अखिड़ियूं त मुंहिंजे रब ॿ ॾिनियूं आहिनि, मगर ॿुधाए ॿिन्ही अखिड़ियुनि जी नज़र अलॻि अलॻि या अखियूं ॿ नज़र हिकिड़ी या जवाब ॾे। अखियूं अल्लाह ॿ ॾिनियूं, नज़र ख़ुदा हिकिड़ी ॾिनी। हीअं निहारियां हिकिड़ो हिकिड़ो नज़र थो अचे, ॿ ॿ नज़र था अचनि। अखिड़ियूं ॿ कुदरत मुंहिंजे ख़ुदा जी आहे, अखिड़ियूं ॿ आहिनि, नज़र हिकिड़ी आहे। अल्लाह कन ॿ ॾिना आहिनि, मगर समात हिकिड़ी आहे। कन रब तोखे ॿ ॾिना, मगर आवाज़ ॿिन्ही में हिकिड़ो आहे। छा थी वियो अथई मुसलमान, अखियूं खोल। जॾहिं तुंहिंजूं ॿ अखियूं हिकु ॾिसी सघनि थियूं, ॿ कन तुंहिंजा हिकु ॿुधी सघनि था, त ईअं कीअं थो थी सघे त अल्लाह जी ज़ात मुंहिंजे महबूब मुस्तफ़ा खे बचड़ा हसन हुसैन बणे ऐं तस्वीरूं ॿ हुजनि, कीअं थो थी सघे? सुभान अल्लाह। नारा रिसालत, नारा तहकीक, नारा हैदरी, हुसैनियत जिंदाबाद। ॻाल्हि सम्झ में कान आई। जॾहिं तुंहिंजूं ॿ अखियूं नज़र हिकु आहे, ॿ कन तुंहिंजा आवाज़ हिकु आहे, बनाइण वारो केरु आहे? چئو الله تنهنجون اکيون ٻه ڏنيون، نظر هڪڙي، ڪن ٻه ڏنا، سماعت ٻڌڻ جي هڪڙي، ليڪن منهنجي حسن ۽ حسين ڏي نهار، جوڙي الڳ الڳ آ، امام حسن مجتبيٰ الڳ آ، امام حسين سهڻو الڳ آ، جڏهن ٻنهي ڏي گڏ نهار ته تصوير منهنجي مصطفيٰ جي ٺهندي آ. بي نياز رب ڪائنات ۾ ائين ضرور ڪيو آ. هڪڙيء ماء جا ٻه پٽ هڪ جهڙا ضرور بنايا هن، ان ۾ ڪوئي شڪ ناهي. ڪٿي جاڙا هڪ جهڙا، ڪٿي اڳي پوء هڪ جهڙا، ليڪن پوري ڪائنات ۾، پوري ڪائنات ۾ جڏهن نظر ڊوڙائيندين ته ٻن ڄڻن کي هڪ تصوير اگر خدا ڏني آ، اهو ٻيو ناهي جو هڪڙو امام حسن آ، ٻيو امام حسين آ. راز ڪهڙو آ؟ راز ڪهڙو آ؟ عزيزان من ذرا راز تي غور ڪر، راز ڪهڙو آ؟ راز اهو آ جو امام حسن سهڻي جي اچڻ کان اڳ ۾، امام حسين سهڻي جي اچڻ کان اڳ ۾ عربن جي دنيا ۾ حسن به لفظ موجود هيو، حسين لفظ به. ڳالهاء ڳالهاء. حسن لفظ به موجود هيو، حسين لفظ به موجود هيو، لفظ موجود هيا مگر قادر جي قدرت ڏي نهار، ڪنهن به شخص کي الله جي ذات اها طاقت نه ڏني، اها همٿ نه ڏني، اها سمجهه نه ڏني ته پنهنجي ڪنهن به ٻچڙي تي حسن يا حسين نالو رکي، ڇا جي ڪري رب جي منشا اها آهي، اگر حسن جو گلڙو حسين جو گلڙو کلڻو آ ته بتول جي اڱڻ تي کلڻو آ. منهنجي بي نياز رب جي قدرت ڏي نهار، لفظ حسن به موجود آ، لفظ حسين به موجود آ، مگر الله ڪنهن ۾ همت عطا ڪانه فرمائي، ڇا جي ڪري ڪانه فرمائي جو خدا چاهي ئي نه پيو ته حسن جي نالي سان ڪو انسان اچي، حسين جي نالي سان ڪو انسان اچي. مان توکان ٿو پڇان ڪائنات ته اڳ ۾ به هئي، انسان ته اڳ ۾ به هيا، لفظ به هيا، سمجهه ڪانه هئي، سڃاڻ ڪانه هئي، ڇا جي ڪري؟ سمجهه سڃاڻ اهو ڏيندو آ جيڪو ڪائنات جو خالق ۽ مالڪ هوندو آ. او مسلمان، او ٻگهاڻ جي رهڻ وارا، ذرا دل جا، ذرا دل جا ڪرف ۽ ڪڙا کولي ڏي، عنقريب تنهنجي دل کي تسڪين ملڻ واري آ. ڪيئن ملڻ واري آ؟ منهنجي الله نه چاهيو حسن ۽ حسين سواء منهنجي مصطفيٰ ڪريم جي گود کان سوا ڪنهن ٻئي جي هنج ۾ اچي. ڇا جي ڪري؟ ڇا جي ڪري؟ ياد رکي ڇڏ، تحفو اهڙو ڏبو آ جيڪو تحفي جي لائق هوندو آ. ڳالهاء ڳالهاء، تحفو ان کي ڏبو آ جيڪو تحفي جي لائق هوندو آ. منهنجا دوست عزيز، حسن ۽ حسين، حسن ۽ حسين ڪائنات جي اندر منهنجي بي نياز رب ائين بي مثل شهزادا بنايا ته انهن کي وري هنج به اها عطا فرمائي رب جيڪا ڪائنات ۾ بي مثل هنج آ. حضرت آدم عليه السلام کان وٺي ڪري منهنجي مصطفيٰ جو ذڪر هلندو آيو يا نه آيو؟ جواب ڏيو. مووي وارا گهمائي جواب ڏيو، هٿڙو کڻي جواب ڏي، هٿڙو کڻي جواب ڏي، اهو هٿڙو کڻڻ تنهنجو ڪم جو آ. الله فرمايو، اليوم نختم علي افواههم وتڪلمنا ايديهم وتشهد ارجلهم بما ڪانوا يڪسبون. मुंहिंजे अल्लाह फरमाए जॾहिं क़यामत जो ॾिहाड़ो थींदो तुंहिंजी ज़ुबान ते मुहर लॻी वेंदी, तुंहिंजी ज़ुबान आवाज़ करे कान सघंदी, तुंहिंजी ज़ुबान पुछी पुछी कोन सघंदी। मां अल्लाह जी ज़ात, मां अल्लाह जी ज़ात तुंहिंजे हथनि खे ताक़त ॾींदुसि, तुंहिंजा हथ ॻाल्हाईंदा, तुंहिंजे पेरनि खे ताक़त ॾींदुसि, तुंहिंजा पेर गवाही ॾींदा। अॼु हथड़ो खणी करे मुंहिंजे मुस्तफ़ा जे बचड़नि जी गवाही ॾियणु तुंहिंजो कमु आहे। क़यामत में इन्हनि खे शाहिद बनाइणु मुंहिंजे रब जो कमु आहे। अज़ीज़ा ने मन गौर कर याद रखी छॾिजां, मुंहिंजे बेनियाज़ रब मुंहिंजे मदीने जे ताजदार जो ज़िक्र हज़रत आदम अलैहिस्सलाम खां वठी हर नबी जे आॾो फरमायो। हर नबी खे ख़बर आहे, हर नबी खे ख़बर आहे त अल्लाह जो महबूब आख़िरी अचण वारो आहे। लेकिन मां तोखां थो पुछां, कंहिं नबीअ खे अल्लाह जे ज़ात पंहिंजे महबूब जे नाले ताईं रसाई ॾिनी? चओ त कान ॾिनी, ॻाल्हाए ॻाल्हाए चओ त कान ॾिनी। छाजे करे कान ॾिनी? अल्लाह चाहियो मुंहिंजे ख़ज़ाने में सभु कुझु हुजे मगर मुहम्मद हिकिड़ो हुजे। मुझे अल्लाह बेनियाज़ जे ख़ज़ाने जे अंदर ऐ मुसलमान गौर कर, बेनियाज़ ख़ज़ा करीम रब जे वलिल्लाहि मीरासुस समावाति वल अर्द, ज़मीन जा ख़ज़ाना अल्लाह जा, वलिल्लाहि ख़ज़ाइनुस समावाति वल अर्द, ज़मीनुन जा ख़ज़ाना आसमानन जा ख़ज़ाना अल्लाह जा जेके अण खुट हन। बेनियाज़ रब फरमाईंदो आ हर शइ मां रब जे ख़ज़ानन में अण खुट आ मगर मुहम्मद हिको आ। मां अल्लाह जे ख़ज़ाननि में हर शइ अण खुट आ मगर मुहम्मद हिकिड़ो आ। त मुंहिंजे मुस्तफ़ा बि फरमायो मां मुस्तफ़ा जे ख़ज़ाननि में सभु कुझु आ मगर बतूल हिकु आ। अज़ीज़ा ने मन अल्लाह ताला जे कुदरत दे निहार, अल्लाह ताला जे कुदरत दे निहार मुझे बेनियाज़ रब इमाम हसन साईं खे भी बनायो, इमाम हुसैन साईं खे भी बनायो। भाइर बहन अमड़ साॻी आ, अबो साॻियो आ, मगर ॿिन्ही जे तस्वीर दे निहार। इमाम हसन मुज्तबा सुहिणे खे मथे खां वठी करे सीने ताईं मुझे।